कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी तो यह बेराजा जी के कुरवे में जवन होके दी आज राजा जी के कुरवे में जवन होके दी। वाह वाह इ नया जेकर बिया होलो करा खातिर बा नौजवान भाई लोग लगन आवे वाला बा ऐसा में मेहरारू मिल जाए तो खूब खुश रहे हैं सब।